जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हों, जोहार करत हों। त कइसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? मैं आशा करत हों कि आप सब बने बने होहू, स्वस्थ अउ मस्त होहू संगवारी हो। त मोर आज के वीडियो हा आप मन के डिमांड में बने हे। स्पेशली आप मन हा, बहुत सारा झन मन हा कमेंट करत रहो ना कि अपन साड़ी अउ ब्लाउज के कलेक्शन दिखाओ दीदी, अपन साड़ी कलेक्शन दिखा, पार्ट 2 दिखा, ब्लाउज के डिज़ाइन मन ला शेयर कर। त मैं सोचे हों कि चलो आप मन के खातिर मोर साड़ी अउ ब्लाउज के कलेक्शन के वीडियो बना ही देथों, आप मन ला दिखा देथों करके। आप मन हा, बहुत सारा झन मन हा बहुत सारा ब्लाउज अउ साड़ी मन ला देख के कमेंट करथो कि आपके साड़ी बहुत सुंदर हे, आपके ब्लाउज के डिज़ाइन बहुत सुंदर हे। अउ बहुत सारा झन मन ऐसे भी कमेंट करथो, मोर संगी संगवारी बहिनी दीदी मन हा, कि आपके लुक बहुत अच्छा रथे, आपके ड्रेसअप बहुत अच्छा हे, ड्रेसिंग सेंस बहुत अच्छा हे, अउ कलेक्शन भी बहुत अच्छा रथे। साड़ी के साथ बैंगल्स के सेटअप भी बहुत अच्छा रथे। ऐसे करके आप मन हा इतना सारा अच्छा अच्छा कमेंट करथो, ओकर लिए दिल से धन्यवाद। आप मन हा मोर चॉइस ला पसंद करथो, ओकर लिए धन्यवाद संगवारी हो। त चलो शुरुआत करथन वीडियो के। अउ शुरुआत करे से पहली संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब कर दुहू अगर चैनल में नवा आए हो त। अगर नया अभी तक से नहीं करे हो सब्सक्राइब, तब भी कर दुहू, वीडियो लाइक कर दुहू, कमेंट कर दुहू, शेयर कर दुहू। अउ आप मन बताहू कि सबसे अच्छा साड़ी अउ ब्लाउज कौन सा लागिस हे, तहू ला कमेंट करके जरूर बताहू। त चलो वीडियो के शुरुआत करथन संगवारी हो, बने रहू वीडियो में शुरू से लास्ट तक बिना स्किप करे। संगवारी हो, शुरुआत करथन अपन साड़ी अउ ब्लाउज ला दिखाए के। त मैं सबसे पहली अपन ये ब्लैक वाला साड़ी ला दिखात हों आप मन ला, ये देख सकथो। ये देखो, कुछ ऐसे हे मोर साड़ी, आप मन ला पास से दिखा देत हों। ये दे, एमा स्टोन लगे हे पूरा, अउ ए साड़ी में पूरा बॉर्डर सिर्फ ऐसने ही हे, बाकी बीच ह पूरा प्लेन हे, अउ बॉर्डर में बस ऐसी लगे हवे, देख सकथो, पूरा शुरू से लास्ट तक, पल्लो तक बस ऐसी हे संगवारी हो। तीर तीर में पाइपिंग लगे हे रेड कलर के, ये देखो, ये देखो। लेकिन ये साड़ी बहुत सुंदर दिखथे, पहिने के बाद अच्छा लुक देथे, अउ थोड़ा वजन भी हे, स्टोन के कारण थोड़ा से वजन हे। अउ ये साड़ी हा ऑनलाइन मंगवाए रहों मेला मीशो से, ये ऑफलाइन नो हरे, अउ ये ज़्यादा के भी नो हरे, बट 800 रुपया के रहिस हे साड़ी हा। त आप मन बताहू कि ये कैसे लगत हे। आप मन एला मोला पहिने भी देख चुके हो, वीडियो में पहिने देख चुके हो, ब्लॉग वीडियो में भी और शॉर्ट वीडियो में भी। अब एकर ब्लाउज ला मैं दिखा देत हों, चलो आप मन ला। एकर ब्लाउज रेड कलर के हे, कहाँ चले गे एकर ब्लाउज हा? त रुको संगवारी हो, एकर ब्लाउज हे, अरे मोर साड़ी में पूरा मैच हो गे हे, मोर गोदी में रखाए रहिस पर दिखाई नहीं देत रहिस हे। त ब्लाउज ह भी सेम हे, देख सकथो, ओमा भी सेम डिज़ाइन बने हे, बस ये रेड कलर में हे ब्लाउज ह, काबर कि पूरा ब्लैक रहतिस त फिर तो अच्छा ही नहीं दिखतिस। त एकर डिज़ाइन ह कुछ ऐसे हे, देख सकथो, बटरफ्लाई बने हे पीछे में। अउ ये ऐसी में समझ नहीं आथे, लेकिन ये पहिने के बाद अच्छा दिखथे। आप मन ला वीडियो में एकर कलर ह थोड़ा डल दिखत होही, मोर साड़ी के कलर भी डल दिखत हे, का पता नहीं कैमरा काबर फोकस नहीं करत हे। एकदम चट से रेड हे, लेकिन थोड़ा से धुंधला दिखत हे, एकर कलर ह थोड़ा से फीका लगत हे मोला वीडियो में, ऐसे लगत हे कैमरा में। आगे अउ आस्तीन में कुछ डिज़ाइन नहीं बने, बस पीछे बैक बस में बने हे, देख सकथो। आप मन ला कुछ अच्छा लागही त अपन ब्लाउज में बनवा सकथो। त कुछ ए लो, देख लो। त ए मोर पहली साड़ी अउ ब्लाउज हरे। त चलो मैं आप मन ला दूसरा साड़ी अउ ब्लाउज ला दिखात हूँ। त संगवारी हो, ओकर बाद मोर दूसरा साड़ी ये हरे। पता नहीं कैमरा में पूरा साड़ी कलर मन अतना अलग काबर दिखत हे। शायद मैं हा सनलाइट में बैठे हों, ओकर कारण भी होही, मतलब थोड़ा दिन के उजाला में रूम के अंदर अलग दिखथे अउ बाहर में अलग दिखथे, त ओकर कारण हरे। लेकिन ये साड़ी कलर भी थोड़ा से अलग दिखत हे कैमरा में, रियल के हिसाब से कैमरा में अलग दिखत हे। एमा थोड़ा अलग पीला हे, ओमा थोड़ा अलग पीला दिखत हे। रियल में थोड़ा हल्दी पीला हे, ओमा थोड़ा ज़्यादा लाइट पीला दिखत हे मोला, येलो मतलब। त ए साड़ी हा मैं पहिने हूँ, ओकर फोटो मन ला भी दिखा दूँ, सब साड़ी के फोटो लगा दूँ बगल में, आप मन देख लू। त एहू भी कुछ ज़्यादा हैवी नहीं है, सिंपल से है, देख सकथो। लेकिन ये पहिने के बाद बहुत अच्छा लुक देथे। अभी शादी में मैं एला पहिने भी रहों, मैन के दिन आप मन देखे हो, त वीडियो में देख चुके हो। अउ एकर ब्लाउज भी पीला कलर रहिस, लेकिन मैं पीला कलर के कारण बनवाए नहीं ओला, काबर कि कुछ अच्छा नहीं दिखतिस, पूरा पीला पीला। तो एकर ब्लाउज में ला रेड ब्लाउज के साथ ज़्यादातर पहिनथों, बोल के बहुत सारा वो रेड ब्लाउज है ना, ऐसे कुछ भी, जैसे कि मैं एकर साथ भी पहिन चुके हूँ, तो ऐसी रेड ब्लाउज में ला मिला लेथों। तो संगवारी हो, चलो मैं अपन तीसरा ब्लाउज ला अउ साड़ी ला दिखात हों, आप मन हा वीडियो में बने रहो आगे। त मोर तीसरा साड़ी अउ ब्लाउज ये हरे, एला भी आप मन हा वीडियो में पहिने हुए देख चुके हो। थोड़ा फीका फीका तोता हरा कलर में है, लेकिन एक ये भी कैमरा में थोड़ा ज़्यादा फोकस करत हे, थोड़ा लाइट दिखत हे रियल के अपेक्षा, ये भी कुछ ज़्यादा नहीं है। और ये देखो, बस बॉर्डर है तीर तीर में ऐसी, ये दे बॉर्डर है, अउ बस अइसनेच हे बॉर्डर, अउ बीच में कुछ भी नहीं लगे हे। मोर ज़्यादातर त साड़ी मन ह बस अइसने रथे बॉर्डर, अउ बीच में कुछ नहीं रहे, सिंपल रथे, काबर कि मोला ज़्यादा हैवी साड़ी पसंद नहीं है। अउ हैवी साड़ी ह अलमारी के शोभा रथे, अउ यूज़ तो होय नहीं, कोई मतलब नहीं रहा, उही कारण से मैं थोड़ा कम हैवी पसंद करथों साड़ी ला। त संगवारी हो, मोर ये वाला जो साड़ी है ना, ओकर ब्लाउज भी बहुत अच्छा दिखथे पहिने के बाद, मतलब ओकर डिज़ाइन ह। त चलो ब्लाउज ला दिखा देथों। तो ब्लाउज ये हरे मोर, ये देख सकथो आप मन ला। डिज़ाइन अगर पसंद आही त आप मन भी बनवा सकथो। अउ एकर बैक के अगर फोटो होही, बैक साइड के अगर ब्लाउज के डिज़ाइन के, तो मैं ह दिखा दूहूँ वीडियो में, फोटो में मतलब। अउ नहीं होही त फिर आप मन शॉर्ट वीडियो मन में देखे होहू, एकर बैक साइड के डिज़ाइन ह, ये पहिने के बाद बहुत अच्छा लुक देथे। अउ बगल में थोड़ा कट लगे हे, शोल्डर कट, आप मन ला वहू ला दिखा देथों। ये देखो, ये दे बगल में ये डिज़ाइन बने हे, अउ ये भी डिज़ाइन ह पहिने के बाद अच्छा दिखथे। अउ पीछे में ये डिज़ाइन बने हे, जो पहिने के बाद बहुत अच्छा लुक देथे। आप मन अगर इसने डिज़ाइन बनवाना चाहत हो तो बनवा सकथो। मैं हा अलग डिज़ाइन बनवाने वाला रहेंव, लेकिन ये बॉर्डर के कारण बन नहीं पाइसे, तो फिर ये डिज़ाइन ला कर देंव मैं हा। लेकिन ये भी डिज़ाइन बहुत अच्छा लुक देथे संगवारी हो। त चलो आप मन ला अपन नेक्स्ट साड़ी अउ ब्लाउज ला दिखात हों मैं हा, बने रहो वीडियो में। त संगवारी हो, मोर चौथा साड़ी ये हरे, जो एकदम सिंपल है, कुछ भी नहीं है एमा। अउ ये साड़ी ल मैं अभी शादी में पहिने भी रहेंव, आप मन देखे हो। अउ ये पहिने के बाद अच्छा लुक देथे, लेकिन ये अभी धुले हे त ये थोड़ा क्रश हो गए हे। आयरन होही त थोड़ा शाइनिंग करथे आयरन होए के बाद। अउ अभी थोड़ा क्रश हो गए हे, धुले हे त, मतलब एला मैं धोए रहेंव, गंदा हो गए रहिसे, दो बार पहिने रहेंव 2 दिन तक लगातार। त ये वाला जो साड़ी के जो ब्लाउज है ना, ओ हा डिज़ाइन तो बहुत अच्छा है ओकर बैक के, लेकिन अभी मोला एकर ब्लाउज ह मिलत नहीं है, पता नहीं कहाँ रख डरे हों मिही हा, ओला ढूंढे ला पड़ही थोड़ा से। त संगवारी, एकर बैक साइड के डिज़ाइन के ब्लाउज के ला मैं बगल में लगा दूँ फोटो में, आप मन देख लूहू। डिज़ाइन तो अच्छा है एकर, लेकिन ब्लाउज ह खैर नहीं दिखत है मोला भी, फोटो में दिखा दूँ मैं आप मन ला, फोटो हवे मोर पास। अउ ये वाला जो साड़ी है ना, ओला मैं ह अपन शादी के दिन भी पहिने रहेंव। अउ इतना सिंपल साड़ी ला सोच सकथो, इतना सिंपल साड़ी ला मैं अपन शादी के दिन पहिने रहेंव। अउ अच्छा लुक भी देवत रहिसे, लुक इम्पोर्टेंट रथे। साड़ी हैवी है या फिर हैवी नहीं है, सिंपल, ये मायने नहीं रखे, वो लुक कैसे देथे वो ज़्यादा इम्पोर्टेंट रथे। अउ वो सस्ता अउ महंगा हरे वो भी इम्पोर्टेंट नहीं रहा है, वो कतना अच्छा दिखत हे पहिने के बाद, कतना सुंदर दिखत हे, वो ज़्यादा इम्पोर्टेंट रथे। त ये साड़ी भले ही सिंपल है, लेकिन मैं एला अपन शादी के दिन बारात के टाइम पहिने रहेंव। आप मन फोटो मन में देखे हो, अउ वही साड़ी हरे। देखो, ये अभी, हाँ, ये भी ऑनलाइन हरे, ये ऑनलाइन साड़ी हरे। ये भी है सेम योगू कर भी है, मतलब मोर बहिनी रेशमा कर, लेकिन ओकर कलर अलग है। त फोटो में दिखा दूँ, आप मन ह देख लू साड़ी, अउ शादी के दिन के भी, अउ ऐसे पहिने रहेंव बाद में फिर भी दिखा दूँ। त चलो अपन नेक्स्ट साड़ी ला दिखात हों। संगवारी हो, मोर नेक्स्ट साड़ी वो वही हरे जो आप मन ह बहुत ज़्यादा पूछत रहो ओकर ब्लाउज के डिज़ाइन ला, जब मैं पहिने रहेंव। ये वाला जो साड़ी है ना मोर नेक्स्ट साड़ी, ये वाला साड़ी जब मैं पहिने रहेंव, योगू के घर गे रहेंव छट्ठी में, त आप मन बहुत सारा झन मन कमेंट करे हो कि आपके साड़ी बहुत सुंदर दिखत हे, आपके ब्लाउज बहुत अच्छा दिखत हे, वगैरह वगैरह। बहुत सारा सब कोई अलग अलग कमेंट करिस, लेकिन सबके कमेंट करे के मतलब एक ही रहिस हे कि आपके साड़ी अउ ब्लाउज अच्छा दिखत हे, मतलब सुंदर दिखत हे, ये कहना चाहत रहो। त ओकर लिए thank you, पसंद करे हो। त संगवारी हो, मैं बता देना चाहत हों कि इही मोर दिवाली के साड़ी हरे। आप मन ला मैं दिखाए नहीं रहों ना बताए नहीं रहों, काबर कि ओ टाइम तो मैं पहिने ही नहीं रहों साड़ी ला। दीपावली में ब्लाउज नहीं बन पाए रहिस हे, तो फिर नहीं पहिने हों, दूसरा साड़ी ला पहिन ले रहों दिवाली के दिन। लेकिन जब एकर ब्लाउज बन गइस हे, बहुत दिन लेट से बनिस हे एकर ब्लाउज ह, त मैं सीधा छट्ठी में पहिने हों। सोचे हों शादी में भी पहिनने वाला रहों, लेकिन शादी के टाइम भी नहीं बन पाए रहिस हे, तो फिर सीधा छट्ठी में पहिने हों। देखो, एकर किनारा किनारा सिर्फ बॉर्डर है, ये देखो, अउ कुछ नहीं है। सिंपल बस। ये देखो, स्टोन लगे हे पूरा, ये देख सकथो, बस स्टोन लगे सब तरफ, अउ बीच में कुछ भी नहीं। मोर ज़्यादातर साड़ी मन इसने ही रथे, सिंपल, बस किनारा में कुछ रथे अउ बीच में कुछ नहीं रहे, ज़्यादा हैवी नहीं। तो यही हरे मोर दिवाली के साड़ी। अउ ओकर ब्लाउज ला तो बहुत सारा झन मन ह कमेंट करे रिहिस एकर ब्लाउज के लिए स्पेशली कि ब्लाउज, तोर साड़ी के जो ब्लाउज है ओला स्पेशली दिखा, दिखा, डिजाइन बहुत अच्छा है। त चलो मैं दिखा देथों ओकर। मोर ज़्यादातर डिजाइन मन ऐसे डोरी टाइप से रथे, काबर कि मोला इसने सब चीज़ पसंद आथे, थोड़ा क्रिएटिविटी। अउ ऐसे ए पहिने के बाद इतना सुंदर लुक देत रहिस, आप मन देखे हो वीडियो में, आप मन ला बताए के जरूरत नहीं है संगवारी हो। अउ एकर बैक साइड के फोटो मोर पास होही त अगर दिखा दूँ, अउ नहीं होही त फिर नहीं पता। अउ अस्तीन के डिजाइन तो अउ ज़्यादा सुंदर है, देखो कितना न्यू डिजाइन में बनवा हों मैं ह। एकर बटरफ्लाई लगे है, अउ एक पास डोरी है कट में, तो एकर डिजाइन है ना, अउ पहिने के बाद बहुत ज़्यादा अच्छा दिखत रहिस हे, देख सकथो आप मन ह। देखे हो पहिने के बाद कुछ ऐसे दिखत रहिस हे। देखो कितना सुंदर लुक देत हे, देखो देखो, अच्छा दिखत हे ना, पहिने में बहुत सुंदर दिखत रहिस हे। तो आप मन ला ए ब्लाउज के बहुत डिमांड करत रहो कि ब्लाउज ला दिखा, दिखा, दिखा करके, तो सब फाइनली मैं ज़्यादा देरी ना करते हुए जल्दी से दिखा देंव आप मन ला, स्पेशली टाइम निकाल के आप मन बर। तो ये वाला ब्लाउज मैं बलौदा बाजार में सिलवाए रहों, आप मन ला बता देथों। अब मोला पता है कि काबर कि आप मन पूछहू कमेंट करके, ओकर से पहले मैं बता देथों। एला मैं बलौदा बाजार में सिलवाए रहों, अउ कितना सुंदर डिजाइन बने हे। ए डिजाइन ला मैं खुद बताए हों, जितना भी मोर साड़ी के, साड़ी नहीं, ब्लाउज के डिजाइन हो, सब ला मैं खुद बताए हों, मैं खुद सोचे हों डिजाइनिंग मन ला। आप मन भी खुद के दिमाग से अपन टेलर ला बताए करो, कभी टेलर ला ऐसे बोल के मत आए करो कि अपन मन से सिल देबे। अगर मन से सिल देबे करके बोलत हो संगवारी हो, तब फिर तो आपके मन के ब्लाउज के पूरा सोच, ओकर डिजाइन के पूरा बेकार हो जाथे। काबर कि अपन मन से वाला में कुछ भी बना देथे इंसान ह, कुछ भी ओल्ड फैशन ला भी मस्त ट्रेंड में है करके चला देथे, लगा देथे। तो वैसे नहीं करना चाहिए, अपन डिजाइन ला एकदम सोच समझ के करवाना चाहिए, सोच के जाना चाहिए घर से कैसे टाइप से बनाना है, और ओकर बाद ओला बता देना चाहिए, स्पेशली फोटो दिखा देना चाहिए। काबर कि आप यूट्यूब में तो एक से एक डिजाइन कतना सारा भरे पड़े हे, आप मन वहाँ से देख सकथो, स्क्रीनशॉट ले सकथो, अपन टेलर ला दिखा सकथो, बनवा सकथो। बहुत आसान है, काकरो से पूछे के जरूरत नहीं है। तो फिर ये देख सकथो, आप मन ला ये डिजाइन अगर पसंद आइस होही त एला भी बनवा सकथो। बस डोरी लगे है बीच में, ये देख सकथो, अउ एती ये बने हे। तो संगवारी हो, आप मन मोर साड़ी अउ ब्लाउज के जो कलेक्शन है, अतनी रिहिस हे, आज के लिए अतकी दिखाऊँ, काबर कि वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाथे, तो आप मन भी असकटा जाथो देखे बर। अउ बाकी जो साड़ी अउ ब्लाउज है, ओला मैं नेक्स्ट वीडियो में दिखाहूँ। त आज की वीडियो ह तो यहीं तक है, कैसे लागिस हे तेला कमेंट करके जरूर बताहू, अउ चैनल में नवा आए होहू त सब्सक्राइब कर दुहू, अउ वीडियो ला लाइक कर दुहू, शेयर कर दुहू, कमेंट कर दुहू। अउ सबसे अच्छा कौन सा साड़ी अउ ब्लाउज ह लागिस हे, वहू ला कमेंट करके जरूर बताहू। तब हमला देवव विदा, मिलहूँ अपन नेक्स्ट वीडियो में नया वीडियो के साथ। मैं अपन नया ब्लॉग के शुरुआत भी आजे से कर सकथों। त चलो मिलथों नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा।